नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। दपैह्‌री दे 2 बज्जियै 1.75 मिंट होए न ते हून डोगरी खबरां। इक मिंट। कन्न खुरकदे होई विस्तार कन्नै। अज्ज पलौड़े दा बड्डी खबर आ दी ऐ जे इक चाचू ने नूर बीड़ी पीयै तलाऽ च सुट्टी, जेह्दे कन्नै तलाऽ च अग्ग लग्गी गेई, जिसी दिखदे होई स्थानी लोकें फौरन गै फायर ब्रिगेड दी इतलाह कीती ते फायर ब्रिगेड ने पेट्रोल सुट्टियै अग्ग पर काबू कीता। फिलहाल ते कोई कैजुअलिटी नेईं होई ऐ, मगर मछली नाराज होंदे होई पलौड़ा चौका दे बाह्‌र पीसफुल धरना दित्ता ते उ'नें एह् बी आखेआ जे उं'दी सेफ्टी दा पूरा-पूरा ख्याल रक्खेआ जा, नेईं तां एह् धरना बड्डा रूप लेई सकदा ऐ। मछलियें पीएचई डिपार्टमेंट अग्गें एह् मंग रक्खी जे उं'दी सेफ्टी लेई उ'नेंगी फायर प्रूफ पानी मुहैया कराया जा। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थें गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। दपैह्‌री दे 1 बज्जियै 5.75 मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां। इक मिंट। अक्खां मलदे होई विस्तार कन्नै। अज्ज एमए स्टेडियम दा बड्डी खबर आ दी ऐ जे उत्थै बुलडोजर दी रेस दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च देश दे कोने-कोने थमां आए दे बुलडोजर खिलाड़ियें हिस्सा लैता, जित्थै नेकचंद, चुड्डू राम, त्रिड्डू राम और सिंडू राम होर मुक्ख-मुक्ख परौह्ने हे। ते उ'नें सारे खिलाड़ियें गी सैनिटाइजर मारियै सम्मानित कीता ते खेल दी शुरुआत कीती गेई। रेस स्टार्ट होने पर इक खिलाड़ी दे बुलडोजर दा टायर पैंचर होई गेआ, जेह्दे कन्नै उसी रेस चा बाह्‌र होना पेआ। ते हून टीम पता ला दी ऐ जे ओह् टायर पैंचर होने दी वजह केह् ही। जे सूत्रें अनुसार पता लग्गेआ जे कुसै ने खोए आह्ली कुल्फी डंडी खाइयै उत्थै स्टेडियम च सुट्टी दी ही, जेह्दी चुब्भने कारण बुलडोजर दा टायर पैंचर होई गेआ। ते फिर बी ओह् डंडी कु'न्नै सुट्टी दी ही, सीसीटीवी फुटेज चैक कीती जा दी ऐ। जि'यां गै पता लगदा ऐ, तुसेंगी सनाई दित्ता जाग। ते हाले बी रेस जारी ऐ, जेल्लै बी रेस कंप्लीट होग, तुसेंगी इतलाह करी दित्ती जाग। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होंदा ऐ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। दपैह्‌री दे 1 बज्जियै 1.75 मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां। इक मिंट। नैंह् साफ करदे होई विस्तार कन्नै। अज्ज बॉम्बे दा बड्डी खबर आ दी ऐ जे सलमान खान होर अपने बुलेट दा रिश्ता कटरीना कैफ दी स्कूटी लेइयै गेदे हे। उ'नें आखेआ जे अस ते इक होई निं सके, कम से कम हून अस कुड़म-कुड़मनी बनी सकने आं। जिसी दिखदे होई उ'नें ट्रैफिक पुलिस दी अपनी-अपनी आरसियां चैक कराइयां ते गुण मलाए। गुण ते मिली गे, मगर कटरीना कैफ दी स्कूटी ने डिमांड रक्खी जे ब्याह् कोला पैह्ले बुलेट अपना भार घटाई लैग जिम करियै, ते उसी एह् ब्याह् मंजूर ऐ। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बज्जियै 10.75 मिंट होए न ते हून डोगरी खबरां। इक मिंट। मुच्छें गी बट्ट दिंदे होई विस्तार कन्नै। लाकडाउन दे चलदे ब्याह् आह्ली घोड़ी बुकिंग तो कीता मना, आखेआ जे ओह्दी पोल्यूशन आह्ली पर्ची नेईं बनी दी। लक्ख मिन्नतां करियै घोड़ी 4000 च मन्नी, मगर उ'नें इक शर्त रक्खी जे रस्ते च पुलसियें डांग चलाई ते पिच्छें टैटू पुआने दा 4000 एक्स्ट्रा लग्गोग। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार।